नीलग्रीवाश्रुतिकण्ठा शर्वादः क्षमाचराः नीलग्रीवाश्रुतिकण्ठा जपगुमुद्रा उपश्रिताः ये वृक्षेशस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विषगाधकप्रतिनः ये अन्येषु विद्धन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथाम्बद्रक्षैलवृताजुप्पितः ये तीर्थान् प्रचरन्ति सुखावन्दो निहङ्गिणः य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशोर्द्रावितशिरे तेहागुंसत्रयोजने वसन्वानि धन्मसि नमोर्द्रेभ्यो ये पृथिव्यां येऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वादो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते युष्मो यश्च नो द्वेष्टिदं वोजं वेददामि ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नो यो अप्सु योषदेश यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमोष्टयस्तु शस्त्रधन्वायो विश्वस्य क्षयदिवेहजस्य यक्ष्वा महेशौ मनसाय रुद्रन्नमो परदेवमसुरन्धुवस्य अयं मे अस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजो जगुंशिवाभिमर्शनः ये ते सहस्रमयुधं भाषा मर्त्यो मर्त्याय हन्तवे तान्यज्ञस्य माया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थे सर्ति रुद्रो मा विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ओम शान्ति शान्ति शान्तिः ओम अग्ना विष्णु सजोषते मा वर्धन्तु वाङ्गिरः दुम्नैर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रियतिश्च मे प्रसतिश्च मे धीतिश्च मे कृतश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे स्वश्च मे चित्तञ्च माधेतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रश्च मे दक्षश्च मे बलञ्च मोजश्च मे सच मायुश्च मे जराच महात्माच मे तनोश्च मे हरमच मे वर्मच मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोगुंश च मे शरीराणि च मे ज्येष्ठञ्च माधिपत्यञ्च मे मुन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्षमा च मे द्राघुया च मे ऋद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे वशश्च मे त्विषश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे धनिष्यमाणञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे वित्तञ्च मे वेदञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुगञ्च मे सुपदञ्च मे रुद्धञ्च मे रुद्धिश्च मे कृतञ्च मे क्लुत्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ताच मे धर्ताच मे खेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महच्च मे संविच्च मे ज्ञातरञ्च मे सूच मे प्रसूच मे शीरञ्च मे रयश्च मूर्तञ्च मे अमृतञ्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सूषार्च मे सुदनञ्च मे ऊर्च मे सूनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधुच मे सग्धेश्च मे सुभेदेश्च मे कुर्यश्च मे वृट्टेश्च मे जयत्रञ्च मोभिद्यञ्च मे रयिश्च मे रायश्च मे पुट्टञ्च मे पुट्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णधरञ्च मे कितिश्च मे कूजव च मे नञ्च मे खुच्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वा गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियंगवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवारा अश्मा